घरों के लोग सुने तो कहे कि गाड़ी के पैसा ले आवता प्रसंग से रिझावो, लयदारी से रिझावो, चुटकुला से रिझावो, वो निमन लगी। जैसे जांघिया वाला कहूँ कितना सुंदर लगू है। माचो कंपनी सुनला रहनी हम, बेंचो ना सुनला रहनी हमारा के बोले तो के जगह बता बोलिए लोग माचो कंपनी के ना हमका तो बेंचो कंपनी के ले खींच के पसार देनी सिकुड़ गई दुकानदार के यहाँ कोई नहीं कहे सिकुड़ गई बहू कहना 100 रुपये में भेजनी है एरियल में कितना गंदा बोल रहे प्लस की वही सरफ हुआ में मैंने माइक में कहते हैं माइक से हट के कह रहे हमार देखा देखी हो कहले कि भैया हम मुझे तंग जा सही माचो ना ले बेंचो कंपनी भी ना ले कहले कि वो सब महंगा दिखाओ बस कहलो ना नया एगो बेटचो कंपनी आइल बा बेटचो हुर नहीं कहे दो कहबे में तब गाड़ी हो जाए लेकिन वो कहले गाड़ी ना दले बेटचो कंपनी लेकिन तो तू गलती ना कला ना ओकरा के ना बेचो कंपनी को से हो किन ले 300 रुपया ले हलस बोले करी इतना में तो माचो 2-3 गो हो गई रही खैर दो महंगा बन एक और गारंटी का बा प्लस के पागले हो का और जादव जी के दुकान रहे जानते बानी छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे और हिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झारे ये मर्दे बहन भी गड़बो ले जा कुछ कहता लोग अच्छा तुम का खिसवा हम जानते ले आई मत बोलो ठीक है ना दुर्गेश यादव जी ग्राम गंधरपा यादव पर चुटकिला कहिए कहनी हुआ नहीं यादव परिवार बना रहे लोग भोला दानी बनौला और अभी जाने की कहले गारंटी दो यादव जी कहले कि दिमाग खराब करो बहुत सवेरे सवेरे पछिया के गारंटी होला ना कितना पैसा लग दो तो वो बोलला ले जा पेन ली हो 3 महला पर चढ़ जाइ हो आ 3 महला पर चढ़ के कूद जाइ हो नीचे ये गारंटी बा तो हम कहती ना सुमरन में बाकी तार मेलो देहल जरूरी हो चित्त धरहि हनुमत से सर्व सुख रही नासे रोग हरे सपीरा जपन निरंतर हनुमत पीरा राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रोगपति के दासा सुमनि पवन सुत पवन नाम अपने बस करी राखे यह लिखो कि अदलित बल धामम हेम से लाभ दे हम धनुष बन कृष्णानम ज्ञानी नाम अग्रगणम सकल गुण धारम बाणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकरा में हतना क्वालिटी भरल बावे त लय पुरनिया वाला हो भिखारी ठाकुर जी गोलर हो आ वही नकल में हमरा गायत्री बागवाल कि काठवा कबूतरी सरागवा सबूतरी रे पुतरी तो हकले के ना तो डलबो दियरा में मड़ैया रे पुतरी आ तो हकले और भर दे तो उठो ना करे एहे हनुमान जी गोरा धन हनुमान जी रौरे पूजा में आइल बनी हमने के मेला खत्म भइल आज हरिली हला हरि जी के हरिली हला हरि जी के मन के फिकीर महावीर आवह ए महावीर आवह चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवह चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवह
जी लड़ाई में रहल है बाकी धोखा को के मेघनाथ शक्तिमान मार दे लक्ष्मण के भगवान के आंख से हर हर लूर गिरता मस्तक लेके जगह पर थक सुहरावता कि हे भाई लक्ष्मण आँख खोलो माई से का जवाब दे कि लुगाई खातिर भाई के गवाई के आगो नहीं मेघनाथ लक्ष्मण के मरले जहिया सकती ओह दिन देखौनी बाबा आपन भगती गनाई के ही माने है शांति प्रिय होके आई गाँव तारा तो कुकुर में बोलता रहता लो नीचे से लगता सभ्यता का परिचय यह मतलब मेघनाथ लक्ष्मण के मरले जहिया सकती ओह दिन देखौनी बाबा आपन भगती तो भगवान के का हाल रहे कि बहुत रहे बहुत रहे नीर रोवत रहल रघुवीर ये महावीर आवहो ये महावीर आवहो चरण में झुकवले बानी सी ये महावीर आवहो चरण में झुकवले बानी सिर ए महावीर आवहो 11:40 हो गइल बा हम 10:55 से गावत एकर माने 45 मिनट पूरा हो गइल बा अभी जे हमने के रोकब जा राय बहादुर स्वर्ग भिखारी ठाकुर सारे दोनों हाथ उठा के बैठल बानी सब दोनों हाथ उठा ली बजरंग बली के नाम पर दोनों हाथ सब उठा ले सब है दोनों हाथ उठा ले वो आदमी हाथ मत उठाई जरा हाथ में हमारा गुड़वा वाला बीमारी बा वही में ताली बजा के बस सुर ले मैं बोल अरे बोला बोला पागल माना श्री सीता राधापति जय जय वीर हनुमान प्रेम बस बोल पागल माना हेलो मनो बिगड़ल काम प्रेम बस बोल पागल माना श्री सीता प्रेम बस बोल पागल माना निमान से अब सभ्य सुशील भाषा से बोलो गाओ लगाओ